पिंडी भटिया शहर का मोहल्ला अंसर कॉलोनी, जो अदालतों के बिल्कुल सामने है, जहां पर डीएसपी, डीसीओ और जजेस की रिहाइशें हैं, इस मोहल्ले के बाजार में दरियाए चनाब के मनाजिर नजर आते हैं। अहले इलाका का कहना है कि मुतअद्दिद बार मुताल्लिका इदारों को आगाह किया गया है, लेकिन ताहाल निकासी आब के लिए कोई मुस्तकिल हल नहीं निकाला गया। शहरियों ने आला हुक्काम से मुतालबा किया है कि फौरी नोटिस लेकर सिवरेज और निकासी आब का मुनासिब इंतजाम किया जाए, ताकि अवाम को दरपेश मसाइल का खात्मा हो सके। अवाम का ये भी कहना है कि या तो हमें कश्तियाँ ला कर दें, क्योंकि इस बाजार में पानी इतना भरा हुआ है। अहले इलाका एहतजाज करते हुए आला हुक्काम से मुतालबा करते हैं कि हमें इस मसले का हल निकाल दें। हैदराबाद लियाकत यूनिवर्सिटी अस्पताल में मॉन्की पॉक्स से निपटने के लिए खुसूसी आइसोलेशन रूम कायम कर दिया गया है। मेडिकल सुपरिटेंडेंट डॉक्टर इरशाद हुसैन काज़मी की हिदायत पर लियाकत यूनिवर्सिटी अस्पताल हैदराबाद के न्यू पैडस वार्ड में मॉन्की पॉक्स से मुतासरा बच्चों के लिए खुसूसी आइसोलेशन रूम कायम किया गया है। इस आइसोलेशन रूम में जदीद तिब्बी सहूलियात फराहम की गई हैं, जिनमें वेंटिलेटर, इंक्यूबेटर, ऑक्सीजन और दीगर ज़रूरी तिब्बी आलात शामिल हैं। इसके साथ साथ एमरजेंसी अदवायात भी वाफिर मिकदार में मौजूद हैं, ताकि किसी भी हंगामी सूरत हाल से मौसर अंदाज में निपटा जा सके। AMS पैडस ब्लॉक डॉक्टर सईदा नरगिस बानो ने आवाम को आगाही देते हुए कहा कि सफाई का खास ख्याल रखा जाए और गैर जरूरी मेल जोल से गुरेज किया जाए, ताकि बीमारी के फैलाव को रोका जा सके। डॉक्टर S.K. चौहान, साबिक MS THQ हस्पताल सोहावा को टीम प्रेस क्लब सोहावा की जानिब से गुलदस्ता पेश किया गया। मोतबर शख्सियात की हिदायत और शेख अहमद दानिश की रहनुमाई में प्रेस क्लब सोहावा के अराकीन ने डॉक्टर S.K. चौहान से मुलाकात की। ये मुलाकात गैर रस्मी थी, जिसमें उनकी बेहतरीन खिदमात बिलखुसूस सोहावा की आवाम के लिए बतौर मुआलिज और THQ हस्पताल सोहावा को फ़ाल बनाने पर खराज तहसीन पेश किया गया। टीम प्रेस क्लब की जानिब से उन्हें मोहब्बत भरा गुलदस्ता पेश किया गया, जो उनकी खिदमात का एहतराफ था। इस मौके पर कहा गया कि इंसान अपनी ज़िंदगी में कई मराहिल से गुजरता है, कभी उम्मीदों पर पूरा उतरता है, कभी कोशिश के बावजूद नहीं उतर पाता, जिससे नालंगियां भी जन्म लेती हैं। प्रेस क्लब का कहना है कि डॉक्टर S.K. चौहान ने दौरान मुलाजमत महदूद इख्तियारात के बावजूद अपनी जिम्मेदारियां एहसन अंदाज में निभाईं, मगर हुकूमती सतह पर दीगर डॉक्टरों की छोटी सी गलती की वजह से उन्हें तबादले की बड़ी सजा से दोचार होना पड़ा। प्रेस क्लब ने यह भी वाज़ेह किया कि इसमें किसी शख्स की सिफारिश या उन्हें भिजवाने में किसी का कोई किरदार नहीं है। न्यू MS THQ हस्पताल सोहावा डॉक्टर ज़ैनुल आबिदीन से टीम प्रेस क्लब सोहावा की मुलाकात। इस मौके पर गुफ्तगू करते हुए कहा गया कि इदारों और आवाम में म्याना रवि रखने में मीडिया का बहुत अहम किरदार है, यानी पुल का, जिसको टीम प्रेस क्लब सोहावा बतौर नुमाइंदा भरपूर अंदाज में अदा कर रही है। मसाइल की शनाख्त होते ही बर वक्त मुताल्लिका इदारों और इदारों के सरबराहान तक खामोशी से पहुँचाया जाता है, जो किसी भी जिम्मेदार शहरी और जिम्मेदार सहाफ़ी का फ़र्ज़ है। और प्रेस क्लब सोहावा ढंडोरा पीटे बगैर ये काम कई साल से कर रहा है और इसके बाद भी मसाइल के हल पर काम जारी रखेगा। टीम प्रेस क्लब सोहावा ने हमेशा इदारों की तौकीर या हीरोज़ की तौकीर में इजाफे का कोई लम्हा ज़ाया नहीं किया, मगर साथ ही साथ इदारों के सरबराहान से गुजारिश भी की जाती है कि जहाँ तक मुमकिन है आवाम को मुस्तफ़ीद करें, न सिर्फ अपने फ़राइज़ अपनी ज़िम्मेदारी एहसन अंदाज में सर अंजाम दें कि आवाम भी दुआएं दे और अल्लाह की खुशनुदी भी हासिल हो। टीम प्रेस क्लब सोहावा में शेख अहमद दानिश, सरपरस्त प्रेस क्लब सोहावा व सदर बाबर कियानी शामिल। प्रेस क्लब की जानिब से जिम्मेदारी अदा की गई और उम्मीद जाहिर की कि डॉक्टर ज़ैनुल आबिदीन बतौर MS THQ हस्पताल सोहावा बेहतरीन फ़राइज़ सर अंजाम देंगे। पाकपतन आसिफ रजा डिप्टी कमिश्नर ने 17 शमसाबाद, ज़ियानगर और 67 EB में सफाई सुथराई, निकासी आब, सीवरेज लाइनों की सफाई और तजावुजात के खिलाफ जारी कार्रवाइयों का जायजा लिया, जबकि शहरियों से मुलाकात करके उनके मसाइल सुने और मौके पर ही हल के लिए मुताल्लिका अफसरान को अहकामात जारी किए। डिप्टी कमिश्नर ने मुख्तलिफ इलाकों में सफाई और शहरी सहूलियात की सूरत हाल का मुआयना करते हुए हिदायत की कि डीप क्लीन मुहिम के तहत सफाई के मेयार को मजीद बेहतर बनाया जाए, निकासी आब के निज़ाम को मौसर और फाल रखा जाए और तजावुजात के खात्मे के लिए बिला इम्तियाज़ कार्रवाइयाँ जारी रखी जाएँ, ताकि शहरियों को दरपेश मुश्किलात का फौरी अज़ाला मुमकिन हो। दीवान स्कैंडल के बायस मीरवा थाना मैदान जंग बन गया, जहां बेनज़ीर इस्लामी के वुरसा ने थाने के सामने शदीद एहतजाज और नारेबाजी की। वुरसा, जिनमें खवातीन, मर्द और मासूम बच्चे भी शामिल थे, ने मीडिया के सामने ये इल्ज़ाम आयद किया कि बेनज़ीर इस्लामी को बगैर किसी जवाज़ के कई दिनों से थाने के अंदर रखा गया है और उन्हें नशा आवर इंजेक्शन लगाए जा रहे हैं। एहतजाज करने वालों ने DIG सखर और SSP खैरपुर से फौरी नोटिस लेने और बेनज़ीर इस्लामी को बाजियाब करने का मुतालबा किया।
ای خدمت مرکز ڈیرہ غازی خان نے ایک اہم اعزاز اپنے نام کر لیا۔ ای خدمت مرکز ڈی جی خان کو ISO 9001:2015 سرٹیفکیٹ جاری کر دیا گیا۔ ڈپٹی کمشنر ڈیرہ غازی خان محمد عثمان خالد نے تقریب کے دوران منیجر ای خدمت مرکز کو باضابطہ طور پر ISO سرٹیفکیٹ پیش کیا اور ٹیم کی پیشہ ورانہ صلاحیتوں کو سراہا۔ ڈپٹی کمشنر محمد عثمان خالد نے تقریب سے خطاب کرتے ہوئے کہا کہ یہ کامیابی پورے ضلع کے لیے باعث فخر ہے اور معیاری سروس ڈیلیوری، شفافیت اور مسلسل بہتری کے عزم کا مظہر ہے۔ انہوں نے کہا کہ وزیر اعلیٰ پنجاب کی قیادت میں پنجاب بھر کے ای خدمت مراکز کی کارکردگی کو بین الاقوامی معیار کے مطابق بنایا جا رہا ہے۔ منیجر ای خدمت مرکز مدثر خان سورانی نے بریفنگ دیتے ہوئے بتایا کہ ادارہ جدید نظام کے تحت شہریوں کو تیز، مؤثر اور شہری دوست خدمات فراہم کر رہا ہے۔ چنیوٹ میں ورلڈ ہیلتھ ڈے کے موقع پر پاک پیرامیڈیکل کالج میں ایک آگاہی سیمینار کا انعقاد کیا گیا، جس میں DPO ڈاکٹر نوید عاطف نے بطور مہمان خصوصی شرکت کی۔ DPO ڈاکٹر نوید عاطف سمیت مقررین نے صحت مند زندگی کے حوالے سے شعور اجاگر کرنے کی اہمیت پر زور دیا۔ اس موقع پر DPO ڈاکٹر نوید عاطف کا کہنا تھا کہ صحت مند زندگی بسر کرنے کے لیے صحت مند عادات اپنائیں اور شعور کے فروغ کے لیے اپنا کردار ادا کریں۔ انہوں نے مزید کہا کہ صحت مند آبادی ہی ایک خوشحال، پرامن اور ترقی یافتہ معاشرے کی بنیاد رکھتی ہے۔ قاسم آباد حیدرآباد سے خبر شامل کرتے ہیں، جہاں پرائمری فیمیل قاسم آباد نے اپنے عہدے کا چارج سنبھالنے کے بعد پہلی سرکاری کارروائی کا آغاز کر دیا۔ قاسم آباد حیدرآباد میں TEO پرائمری فیمیل رفیہ جمال سومرو نے اپنی پہلی سرکاری وزٹ کے دوران گورنمنٹ گرلز پرائمری اسکول پیونز کالونی کا اچانک دورہ کیا، جہاں ریزلٹ ڈے کے موقع پر تعلیمی سرگرمیاں جاری تھیں۔ اس موقع پر TEO نے اسکول کی ہیڈ مسٹریس میڈم تنزیلہ اور ان کی ٹیم کی محنت اور لگن کو سراہا۔ دورے کے دوران طالبات میں ریزلٹ کارڈز، شیلڈز، ٹرافیاں اور اسٹیشنری تقسیم کی گئی۔ ڈپٹی ڈائریکٹر لائف سٹاک ڈاکٹر علی جان ملہان کا کہنا ہے کہ وزیر لائف سٹاک محمد علی ملکانی کی ہدایات پر ہر سال کی طرح اس سال بھی مونسون کے بعد محکمہ لائف سٹاک نے دادو شہر اور گرد و نواح کے مختلف علاقوں میں ویٹنری ڈاکٹروں کی ٹیمیں بھیج کر مختلف بیماریوں سے بچاؤ اور ویکسینیشن کا عمل شروع کر دیا ہے۔ ڈپٹی ڈائریکٹر لائف سٹاک ڈاکٹر علی جان ملہان نے کہا کہ متاثرہ جانوروں کے علاج فراہم کرنے کی ہدایات جاری کرتے ہوئے کہا کہ جانوروں کو موسم کے اثرات سے بچایا جائے۔ محکمہ لائف سٹاک جانوروں کو بیماریوں سے بچانے کے لیے مفت ویکسین اور بیماریوں کا مفت علاج فراہم کرتا ہے۔ اس کے علاوہ جانوروں کو کمزوری سے بچانے کے لیے ملٹی وائٹامن کے انجیکشن بھی لگائے جائیں گے۔ ٹھڑی میرواں کے علاقے بوزدار وڈا تھانہ کی حدود میں واقع گاؤں حسن الدین مہرانی میں ایک افسوسناک واقعہ پیش آیا، جہاں جعلی پیر کے مبینہ تشدد سے 16 سالہ لڑکی فریدہ دختر امام بخش گوپانگ جاں بحق ہو گئی۔ اطلاع ملنے پر پولیس موقع پر پہنچی اور لاش کو اپنی تحویل میں لے لیا۔ لڑکی کے ورثہ کے مطابق تقریباً 10 دن قبل فریدہ کو بخار ہوا تھا، جس کے بعد وہ علاج کی غرض سے ہنگورجا کے رہائشی کوڈل شاہ کو بلائیں، جس نے دعویٰ کیا کہ لڑکی پر جنات کا اثر ہے۔ ورثہ کا کہنا ہے کہ جعلی پیر نے جن نکالنے کے بہانے لڑکی پر مبینہ تشدد کیا، جس کے نتیجے میں وہ رات دیر گئے دم توڑ گئی۔ ڈپٹی کمشنر وسطی کی ہدایت پر اسسٹنٹ کمشنر ناظم آباد کی پرائس چیکنگ کے دوران گراں فروشوں پر کریک ڈاؤن کیا گیا ہے۔ ہادی مارکیٹ ناظم آباد میں گراں فروشوں کے خلاف کارروائی کی گئی۔ نمائندہ آپ نیوز کراچی ریاض زیدی کے مطابق اسامہ بن اشرف نے بتایا کہ 5 دکانوں کو سیل کیا گیا اور 3 گراں فروشوں کو گرفتار کیا گیا۔ اسسٹنٹ کمشنر ناظم آباد نے بتایا کہ گراں فروشی کے مرتکب دکانداروں کو مجموعی طور پر 1 لاکھ روپے کا چالان کیا گیا۔ ان کا مزید کہنا تھا کہ ہادی مارکیٹ میں گراں فروشی کی متعدد شکایتیں تھیں، جس کے بعد کارروائی کی گئی۔ اب تک 300 سے زائد مقامات پر پرائس چیکنگ کی جا چکی ہے، جس میں گروسری، مرغی فروش، پھل اور سبزی فروش بھی شامل ہیں۔ اسامہ بن اشرف نے گراں فروشوں کو تنبیہ کی کہ وہ سرکاری نرخوں کے مطابق اشیاء فروخت کریں اور سرکاری نرخوں پر عمل کریں۔ اوکاڑا ڈسٹرکٹ کونسل کے ٹھیکوں میں کروڑوں روپے مالیت کے گھپلوں کا انکشاف ہوا ہے۔ تفصیلات کے مطابق ڈسٹرکٹ کونسل اوکاڑا میں ترقیاتی کاموں کے عوض دستاویزات تصدیق کیے بغیر ٹینڈر الاٹ کر دیے گئے۔ ٹھیکیداران کی شکایت پر ڈپٹی کمشنر کی طرف سے ADC کی سربراہی میں انکوائری کمیٹی تشکیل دی گئی، جس نے جعلی اور فرضی CDRs دینے والے ٹھیکیداروں کے خلاف قانونی کارروائی کی ہدایات جاری کی۔
सालाना फ्रेमवर्क 2025-26 के तहत मौसूल शुदा तमाम CDRs बैंक ऑफ पंजाब भिजवाई गईं, जहां से इंकिशाफ हुआ कि दोस्त मोहम्मद खान और दाऊद वगैरह की CDRs जाली और फर्जी हैं। इंक्वायरी टीम का कहना है कि जाली फर्जी CDRs इदारे में पेश करके धोखा और फ्रॉड किया गया। ठट्ठा खैरो मटमल के नवाही कस्बा में वाक़े यामीन स्वीट्स के हवाले से हालिया खबरों के बाद दुकानदार ने अपना मौक़िफ़ पेश कर दिया है। यामीन स्वीट्स के मालिक का कहना है कि उनकी दुकान पर हमेशा मियारी अशिया का इस्तेमाल किया जाता है और सफाई का खास ख्याल रखा जाता है। उन्होंने वाज़े किया कि बाज़ अनासिर की जानिब से फैलाई गई खबरों में हक़ाइक़ को दुरुस्त अंदाज में पेश नहीं किया गया, जबकि दुकान पर आने वाले मुताद्दिद शहरियों ने भी मिठाई के मेयार को तसल्ली बख्श करार दिया है। साहिवाल कमिश्नर ऑफिस में पंजाब बॉयज एसोसिएशन की शानदार तकरीब मुनक्किद की गई। तकरीब में डिविजनल कमिश्नर डॉक्टर आसिफ तुफैल को डिविजनल सदर मुकर्रर कर दिया गया। मजीद जानते हैं राना जुल्फकार सरवर की इस रिपोर्ट में। कमिश्नर ऑफिस में पंजाब बॉयज स्काउट एसोसिएशन की एक शानदार तकरीब मुनक्किद की गई। तकरीब में कमिश्नर डॉक्टर आसिफ तुफैल को एसोसिएशन की तरफ से डिविजनल सदर मुकर्रर कर दिया गया। इस मौके पर सूबाई सेक्रेटरी स्काउट एसोसिएशन तारक कुरैशी ने उनसे हल्फ लिया। तकरीब में एडिशनल कमिश्नर कोऑर्डिनेशन डॉक्टर सैफुल्लाह भट्टी, AC जनरल गुलाम हुसैन भट्टी के अलावा डिविजनल डायरेक्टर सेकेंडरी एजुकेशन खातब हुसैन मोहल समेत स्काउट की बड़ी तादाद ने शिरकत की। इस मौके पर कमिश्नर डॉक्टर आसिफ तुफैल ने अपने खिताब में कहा कि मुल्क को मसाइल से निकालने के लिए तलबा की अहम जिम्मेदारी है और स्काउट को मिलजुल कर काम करने का जज्बा पैदा करना है। रिपोर्ट राना जुल्फकार सरवर, डिविजनल ब्यूरो चीफ ऑफ न्यूज़, साहिवाल डिवीजन। कमिश्नर कराची की हिदायत पर असिस्टेंट कमिश्नर हाजिम भंगवार का दबंग ऑपरेशन। नुमाइंदा आप न्यूज़ कराची रियाज जैदी के मुताबिक मोहम्मद बिन कासिम रोड पर 14 गैर कानूनी दुकानें मिसमार कर दी गईं। कमिश्नर कराची को शिकायत मिली थी कि टाउन चेयरमैन इस गैर कानूनी दुकानें बनवाने में मुलव्विस है। ये KMC की जमीन है जिस पर किसी भी टाउन चेयरमैन को कब्जा नहीं करने दिया जाएगा। हम किसी को भी कब्जा या गैर कानूनी काम नहीं करने देंगे। इस काम में सदर टाउन के अफराद मुलव्विस थे। असिस्टेंट कमिश्नर आराम बाग। कमिश्नर कराची की हिदायत है कि जो भी गैर कानूनी कामों में मुलव्विस हों उनके खिलाफ कार्रवाई की जाए। मजीद तफसीलात के लिए देखते रहिए आप न्यूज़।